मैया आवतारी सेवा दुआर हो भवानी माई के फोन आइल बा। मैया आवतारी सेवा दुआर हो भवानी माई के फोन आइल बा। कंवर से चलली मैया कलकत्ता उतरली। कंवर से चलली मैया कलकत्ता उतरली। अब कर तारी काली माई से भेंट हो भवानी माई के फोन आइल बा। अब कर तारी काली माई से भेंट हो भवानी माई के फोन आइल बा। कलकत्ता से चलली मैया पटना उतरली। कलकत्ता से चलली मैया पटना उतरली। अब कर तारी काली माई से भेंट हो भवानी माई के फोन आइल बा। अब कर तारी काली माई से भेंट हो भवानी माई के फोन आइल बा। पटना से चलली मैया घोड़ा घाट उतरली। पटना से चलली मैया अब घोड़ा घाट उतरली। अब कर तारी काली माई से भेंट हो भवानी माई के फोन आइल बा। अब कर तारी काली माई से भेंट हो भवानी माई के फोन आइल बा। घोड़ा घाट से चलली मैया थावे उतरली। घोड़ा घाट से चलली मैया थावे उतरली। अब कर तारी रसुभग से भेंट हो भवानी माई के फोन आइल बा। अब कर तारी रसुभग से भेंट हो भवानी माई के फोन आइल बा। बाझिनी के बालक दिहली अन्हारा के आँख हो। कोरिया के काया दिहली लंगड़ा के पाँव हो। कोरिया के काया दिहली लंगड़ा के पाँव हो। अब कोई दिहली राजावा के नाश हो भवानी माई के फोन आइल बा। अब कोई दिहली राजावा के नाश हो भवानी माई के फोन आइल बा। मैया